धूपा धूपती ते मैया टूटती है जा ललयोरा। तोरे सु मर गए मैया अपन हे बन के जईबा किया हे गहिला माँ। अत धूप अत डाली ये मजई में मैया अपनो ये भवा नने होरा। किया हे मैया अत चलिए जे जई में मैया आपन। हाँ। अलग निरंजन गुरु गोरखनाथ की जय जय हो। हो, जय हो। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। चलू, अहाँ सबके बीच में हम सब टीम अपन अपन बारी बारी कलाकारी देखेबै। तऽ हम ज्योति के पाटला के आयल छी। जे समय में धर्मराज बाबा ज्योति महाराज के कंचन काया तोड़ के कोढ़िया कुष्ठ बना के बिना अन्न और जल के 12 बरस कंगली बन लिख देलकै रहे, ओहि समय में, वह समय में गोसाई बाबा ज्योति महाराज के 12 बरस कंगली वन में बीत गेले। तऽ गोसाई बाबा लेने देने पोपीपुर के सीमान पर चलि एलै और गोसाई बाबा से कहै छै, गोसाई बाबा, ओना हम पोपीपुर नहि जेब। कहलकै, तपसी, तोरा बिना ये दुनिया संसार में धर्म के नाम उठा भए रहल छै। कहलिए, गोसाई बाबा, एक बेर तू हमरा पोपीपुर में ठकला तऽ कंचन काया तोड़ के कोढ़िया कुष्ठ बना देला, अंग अंग में पिल्लू खोता लगा देला। रास्ता पैरा जे चले रहिए, राही मुसाफिर सब देख के हमरा मुंह फेर ले रे। गोसाई बाबा, आइ तू फेर हमरा पोपीपुर लेने अयलह आ पोपीपुर के सीमान पर चाहे छ ठकै ला। तऽ धर्मराज बाबा कहलकै, ज्योति, जे तू कौल मांगबह तोरा मुख से निकलते और गोसाई बाबा तोरा पूरा करता। तऽ गोसाई बाबा कहलिए, गोसाई बाबा, ओना हम जन्मभूमि नहीं जेब, हमरा जोगी फकीर के रूप बना दह जे गाम के हित बन समाज माय बहन सब के हम चिन्ह सकी, लेकिन हमरा नहीं चिन्ह सका। तऽ धर्मराज बाबा तपसी के कहलकै, ठीक छै, लेकिन एक बात, जकरा तू पुनितपुर नगर से गौना करा के लावला रहा, लाली सेज पलंग पर छोड़ के अधेर रात के भाग गेल। अभागल ये वाला तोरा इंतजार में पोपीपुर में तोरा जरूर चिन्ह जेता। तऽ गोसाई बाबा, आइ हमरा जोगी फकीर के रूप धारण करा के पोपीपुर के सीमान पास जन्मभूमि जाय के लिए हम तैयार है छी। तऽ चलू, आइ खातिर कि गोसाई बाबा के लिए धर्मराज बाबा आई केनली के अर्जल पथ 14 के जब तक हम पोपीपुर से घूर के न एबै, जब तक तोरा रखवारी करे पड़ता। कहलकै, तपसी, तू जल्दी अबा तो जरूर पथ तोरा मिलता आ नहीं तो तोरा नहीं मिलता। तऽ एहि खातिर जते अपना आर के हिंदू छियै ने, सबसे ज्यादा डोम के घर में देवता छै। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। जय हो जय हो। तोहरे सो मरकन गुरुजी जोगिया रगिया हो बानला। तोहरे सो बरतन गुरुजी जोगिया हो रगिया हो बनलो रख गुरुजी चला के ऊपर रहो ना जा। तोहरे सो मर क्या है गुरुजी जोगिया हो रगिया हो बनलो। रखिया हो बाबा चला। हेलो। चलिए जे बेलन जोगिया भेल जोगिया। अहो पोपिशना गरक चलना। आहो पुराना गाना चलल। किया ये बाबू सा चली जइबे पोपी ननगा जनहुरा। एक धापा धाप बरगिया धापन हो तो सारा हो धापिए। किया हो बाबू सा तेसर धापा कॉपी नगा रहुरा। भूमिए जे भूमि के बरगिया हित मनसा मज मजा के हो देखिए। घूमिए में घुमा के न बाबू सा इतना मनसा मजा लोग के देखिया। घूमिए जे घूम के न जोगिया हित मनसा मजा के हो देखिया। घूमिए में घुमा के न बाबू सा इतना मनसा मजा लोग के देखिए। किया हो बाबू सा परी गेले हित बनऊ पार उरा। किया हो बाबू सा परी गेले हो हित बनऊ पार उरा। अलग निरंजन गुरु गोरखनाथ नाथ की जय हो, जय हो। लख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। समाज बाबा और अब आप हैं प्रभु के दरबार में भास्कर कुमार जी की तरफ से शानदार 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। दादाजी इनके हैं गणेश ठाकुर जी, आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जोगी जी। हाँ समाज बाबा। तोरा देख रहल छे जोगी जी, आइ पोपीपुर नगर में तू घूम कर देख रहल छे। समाज बाबा। हाँ जोगी जी। आपने पोपीपुर का लिया? हाँ, ई पोपीपुर लागे ये। आहा, बड़ा खुशी वाला बात छे बाबा। आहा पोपीपुर छियै बाबा। हाँ, ई पोपीपुर छियै। समाज बाबा, राही मुसाफिर जोगी छियै बाबा, मांगने चांगने आपने के गांव चले लिए। जोगी जी। हाँ हाँ। आन दिना जना तू सुबह से लेकर शाम तक तोरा देख रहल छे पोपीपुर नगर में घूम रहल छे, याना कोई जोगी ने घूमे रहे। समाज बाबा। हाँ। रमता जोगी बहता पानी, जहाँ घर तहाँ धर, जहाँ घर छे वहीं घर छे बाबा। आहा। अपने से हम एक गांव के नाम जान लिए, पोपीपुर छे बाबा। हाँ, ई पोपीपुर लागे ये। सच्चे कहे छिया? हाँ। बाबा, हम पोपीपुर बहुत पहले आयल रहिए। पोपीपुर यहाँ आयल रहिए? हाँ हाँ, पोपीपुर के हित बन समाज माय बहन सब से हम पहचान छिए, लेकिन ए पोपीपुर में हम दोस्तियों यारी लगेने रहिए समाज बाबा। ए पोपीपुर में? हाँ हाँ। केकरा से लगने रहिए दोस्ती यार? ए गाम के नामी पनियार से दोस्ती लगने रहिए, नामी गामी पनियार से। की नाम रहिए? की नाम रहिए ओकर? समाज बाबा, अपने चाहे छे त कह दे छी। त कहबै तबे न हमहूँ जानबै। ज्योति नाम रहिए, ज्योति पनियार। ज्योतिष पनियार। हाँ हाँ। की कहलिए, ज्योति पनियार? हाँ समाज बाबा। छी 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 छी, कोन घिनौनमा पपियाबा के यहाँ नाम ले छी। बाबा, एने कोनो बात भेलै की? बात ये हे हो जोगी जी। हाँ समाज बाबा। ज्योति महाराज आय पोपीपुर नगर में नहीं है। चल गेलै। चल गेलै ज्योति महाराज। कहै छै केंद्री गेलै, केंद्रीय में लोग सब सुन कहै छै मरि गेलै। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। समाज बाबा, हाँ, हमर ज्योति- दोस्त यार ए गांव में नहीं है की? नहीं, आ जाने ज्योति महाराज के दरवाजा पर भोज भात भए रहल छै। आहा, बड़ा दुखी घड़ी के बात छै बाबा। हाँ। केहन आदमी छै। भोज भात खा रहल छै, दुख के घड़ी छै, जान खूब के ठुस लियो। समाज बाबा, हाँ। अपने वही बात के छोड़ू, हमर दोस्त या कोनो विपत्ति घड़ी में गेल कि कोनो ए चीज देखो, पड़ि गेल। ए देखो, बोरा में बोरा कोबी, धनिया के पत्ता की की छै त हम त नहिए देख रहलियै। एहने सुन। जा रहले भोजे बनते। हाँ हाँ। की तू है ज्योति महाराज के दरवाजा पर जब बाबा, अपने फरिया के कहबै तब न हम बुझबै। आ ज्योति महाराज के अम्मा जे छै, हाँ हाँ। तू न जा ओकरा द्वार पर अगर ए तू हो, ओकरा द्वार पर जेतै? हाँ। ओ बा, ए ज्योति ज्योति के नाम ले छ, कहीं जो ओकर धर्म पत्नी वाला सती नारी सुन लेलकै, ओकर माय जे जान गेलै त हित मट सका पार फोड़ मर जेतै। ढेर से एहन नाम नहीं लिह। ए एकरा भगा दो। ए ओ चल दोसर गाम में भीख तू चल मांगो। जा दोसर गाम, लेकिन ओकरा द्वार पर नहीं जाए। समाज बाबा, हाँ। कोई विपत्ति के घड़ी में अगर दोस्त यार सर कुटुम्ब हित बन समाज जब है छै ने, हाँ, आ हमरा दोस्त के विपत्ति घड़ी पड़ल छै त जरूर ओकरा दरवाजा पर जेबै। कोई छै ने घर में? हाँ, ओकरा घर में त ये। अच्छा समाज बाबा। ओकर एक बूढ़ी अम्मा ये। आहा, जय हे माता जी। और ओकर बिहाई स्त्री अबला ये। छेबे करले? हाँ, छबे करले। आहा, समाज बाबा। हाँ, बोले जोगी जी। अपने हमरा रास्ता बता दियो, हम जरूर चल जेबै। यहाँ नहीं मानबै? एकदम समाज बाबा, नहीं मानबै। आय खाती की समाज बाबा, हम नहीं मानबै। गंगा जी में पैस के गला में गला फूल हार दा के दोस्ती लगेने रहिए, ओकरा घर में त विपत्ति घड़ी छै, छुच्छो शरीर लए के हम जेबै ने त 12 बरस के बाद एते हमर दोस्त, त जरूर कहते हमर दोस्त हमरा दरवाजा पे आयल रहे। ई जोगी त लागे छै सचमुच में धर्मात्मा रहे। ई जोगी नहीं छै माने वाला। जेबे करता। ई जेबे करता। हमे त कहै छ कि हे ई रास्ता बता द, आगू में रेलवे छै, भने कटि के मरि जेबै। ए जोगी जी। हाँ समाज बाबा। हे ई रास्ता देख लियो, हे ई। हे ई रास्ता? हाँ, ई रास्ता। पानी अच्छा। पानी टंकी वाला। हे ने सुना जोगी जी। हाँ हाँ। एने ने जइयो। तब? एने चलि जेबो त हमरा सारू केना चलि जेबो? एने तू घुर जइयो। अच्छा, ठीके छै, ठीक बतबै छै ने मास्टर साहब, ओने खदार में धकेल दिया। हाँ, ठीके बतबै छ। एने जेबो त बुझलह, एने जेने छै। अच्छा, ठीके छै। एने हे से जइयो हो बाया। जोगी जी। हाँ समाज बाबा। ज्योति महाराज के दरवाजा पर अशोका वृक्ष के गाछ है। आहा, अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, छेबे करला। और वहाँ दने आहा, कहियो। और ओकरा दरवाजा पर धर्म के गहबर है। अच्छा। वहाँ से ज्योति महाराज के दरवाजा। आहा। चल जाए, भोज भात खा लियो। ठीक छै समाज बाबा, अपने के बात विचार सुन के पोपीपुर के हित वन समाज माय बहन सबसे हम बड़ा खुश छी। अहाँ के दसो कल जोड़ के प्रणाम करे छी बाबा। ठीक छै जोगी जी। अलख जा। निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो, जय हो। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। चलिए जे भेलै हो जोगिया, यार के हो दू वरिया हो चलले। चलिए जे देलक बलगिया, यार के तू वरिया हो चलले। जय हो किया हो बाबू सा। चली बेले यार के हुआ रहे ये ना। एक धापा थापने जोगिया। आहो एक धापा धापन हो जोगिया। अहो धापने हो तो सारा हो धपैया। आहो धापन हो जो सारा हो धापैया। किया हो बाबू सा। जुबी गेलिए यार के हो दुआ रनपुरा। किया हो बाबू सा। असनीला गाई के जोगिया। अहो यार के हो दुआरिया पैसवा। या हो बाबू सा। बैसी गेलिए यार के हो दुआर हो, बैसी गेलिए यार के हो दुआर, बैसी गेलिए हो यार के हो दुआर हो, बैसी गेलिए हो अलग निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। चलो, आसनी लगा के हम यार के द्वार पर बैठ रहिए। सबके दू वरियार को पिचा मांगी चांगी भो जनार करी है, मत जई है मेरा माँ के दुआरन हो रहा। बीरमा बनिया रे बेटा, प्रेम के रचना दलनी रे होता। मत जी है बीरमा के रे दुआ रन होरा। आलात निरंजन गुरु गोरखनाथ की जय। की जय हो, जय हो। चलो, अब यार के द्वार पर हम आसन लगा के बैठ रहिए आ जरूर हम आवाज दै छियै, घर में जरूर हेतै तऽ भिक्षा ला के जरूर कोई न कोई माता जी के अंगना से जरूर निकलते। अलग निरंजन गोरखनाथ की जय जय हो। हो। ध्यान देबै, एगो पत्री में कट्टा चावल दे के भेजियो। भीखा दिया भीखा है दियो, घर के है मैला किनिया है मैया। भीखा दिया भीखा है दिया, घर के मला किनिया है मैया। किनिया है माता दी। किया है मैया है, किया है मैया। दोसर दुआरन हो राम। किया हे मैया जोगी जैते हैं दोसर जोगी जैते दोसर दुआरन हो राम। या हे मैया ए ए भारत के पलकिनिया है मैया जोगी जैतै है दोसर के दुआरन हो राम। जोगी जैतै है दोसर के दुआर। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। आइ लागैए कि कोई हमरा दरवाजा पर जोगी महात्मा आबि के बैसल ये।